आप सभी को ब्रांड म्यूजिक के तरफ से हार्दिक शुभकामनाएं। बात के हो न सोचे बेचारे हमनी के दुश्मन भइल बाट दुनिया बिनती बाब के हो पाथर न मारे। ना कौनो हाथ ना बजरिया से होला, ना कौनो हाथ ना बजरिया से होला, उमरिया के होला बजरिया से इश्क के इलाज नहीं जहरिया से होला, इश्क के इलाज नहीं जहरिया